कोटि प्रणम्य सब संत, करत मंगलाचरणामृतम्। नासत विघ्न अरलोभित जिमि दाम, तिमि रघुनाथ निरंतर प्रिय लागहु मोहि राम। ममतामयी वात्सल्य में बइठे महतारी मन, बड़े बुजुर्ग सियान मन, जवान संगवारी मन, लाइट करत हे ओकरो सजइया, सबो भैया मन ला प्रणाम। ये गांव सोनपुरी के पावन धरा हे। पउर साल के आए आए, ए साल मौका लगिस, देवत ले 12:30 इंच हो गए। फेर 1 बजे निश्चित हे, ओ दारी पानी गिरी तब, ए दारी आखिरी बेला म हमन ला अवसर मिले आप मन से मुलाकात करे के। ये योग अउ संयोग भगवान जोड़े के काम करथे। जा पर कृपा राम के होई अउ ता पर कृपा करे सब कोई। सर्द भरे रात हे अउ नारी शक्ति मन हर काम में आगू हे। देख लेव, ये सोनपुरी के धरती में अतका कन बाबू जात होही का? ज्यादा पाए हों अउ इही देखत इही कहूं कि कौन कहता है कि नारियों में जोर नहीं होता, कौन कहता है कि नारी के होने से शोर नहीं होता। आजमाना चाहो तो आजमा लो मित्रों, सोनपुरी की नारियां भी किसी बात पे कमजोर नहीं होता, किसी बात पे कमजोर नहीं होता। ये दे एकरे डहर बाजे हे चर्रास चर्रास। तुंहर डहर कमजोर खागे, काबर सोचे हे कंगू ओकरे डहर गोठियात हे, हमला का करे बर हे कहिके। वइसे आप मन भी घाट नहीं हो, आप मन के भी सहयोग हे, काबर कहे जे प्रताप से कम नहीं। रामचरित मानस के सुंदर सोपान अयोध्या कांड, पावन प्रसंग के चर्चा करे बर मिले हे। दीन बंधु सुनि बंधु के वचन दीन छलहीन, अउ देश काल अवसर सरिस बोले राम प्रवीण। ये अयोध्या के बात हे। राजभवन में भगवान राम हे, गुरु वशिष्ठ हे, राजा जनक जी हे, भरत जी हे, अउ सारी सभा लगे हे। उही बीच करके चर्चा हे। दुर्गा मैया की जय। रद्दा जोहत जोहत आँखी पथरा गे। तैं कब आबे दर्शन देखा दे मैया मोर। तो सरिया ओढ़े चले आबे मोर दाई अंगना मा मोर। जय हो। सोला सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। सोला सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। चले आबे मोर दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर। चले आबे मोर दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर। सोला सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। सोला सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। सोला सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। चले आबे मोर दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना। बोल दुर्गा मैया की जय, आदिशक्ति माँ जगदम्बे की जय, उमापति महादेव की जय, गोस्वामी तुलसीदास की जय। स्थान देवता की जय, ग्राम देवता की जय, अपने अपने माता पिता की जय। बोलो भाई सब संतन की जय। हर हर महादेव, घर घर महादेव। ओंटा कोंटा एती ओती आगू पाछू जतका झन बइठे हो, सब जयकारा लगा दो, हर हर महादेव। ये अटेंडेंस लगाए के ताय भैया, स्कूल जाबे त पहला पीरियड में गुरुजी मन हाजिरी लेथे, प्रार्थना होते साथ। श्यामलाल, यस सर। कुमारी दीप्ति, जी गुरुजी, हाजिरी चढ़ गे। रोजगार गारंटी में जाबे, गोदी भले 12 बजे पूर जाए, हाजिरी वाले कोनो 2 बजे जही तो जाए ला परही, तभे खाता में पेमेंट हे, नहीं आए। सुखवती, यहाँ बैठन बेटा, बाबा चढ़ा दे। ओकरो हाजिरी लगथे। मंटोरा बाई, मउहा खाल्हे बैठे गुटू छउहा मोरो लिखवा दे। ओकरो हाजिरी लगथे। तेरा कोनो जगह नामकरण संस्कार छट्ठी वाले मन घलो बला लेथे। अब आजकल पहिली पहलावन लोग लइका आगे ढकेल के सगा जाथे लुगरा मन, झन पूछ। एक घर गे रहन, एक मेटाडोर कोन का हे, तीन मेटाडोर पहुंच गे सगा। घर वाले थर्रा गे, सगा के मारे जगह नहीं बांचत हे। खोली भर गे, अंगना भर गे, कोठार भर गे, परछी भर गे, यहाँ तक सेप्टिक तक में जगह नहीं। एके आवत, एके जावत। शाम के हमन पहुंचेन गोधली बेला के। घर वाला कथे, कते कर राम कथा शुरू करहू गा? हमन कहेन, जेन कर कबे तेन कर पढ़ देबो। सगा मारे जगह नहीं के कोलकी असन गली रहे, तेन दू ठन बाजवट ल जठा दीस। चार पांच झन तान हम आ गेन, राम कथा शुरू करे। 15 मिनट हो रहे कथा शुरू करे, हुरहा हवा करे रहे। टिपी टापर पानी शुरू हो, एसो भर पदो पानी गिरी तहन आप मन बैठे तो इसने बैठे रहा है। एक झन कथे, "बसंता, हमर बरी सुखो हे या, पी जई बहिनी, जाथन हेरबो दई," अइसे कहिके उठ के भगा। ओला जात देखी तहन एक झन कथे, "सुकारो, हमरो बछरू ढीला हे, वो गरुवा एक बेर होगे पिया जही, जाथन बांधबो, नहीं तो ओकर बाबा मार डारही का।" उहू भाग गे। एक दू झन ला जात देखी तहन सब के सब भर भर उठ के भगा। अब बांच गेन माइक वाला हम, अब कइसे कर? गांव भर आए कि तेमन चल दीन, एक झन सियनहा 80 साल के डोकरा बाबा उही भर नी टरे रहे, आगू में बइठे रहे, दम दम ले मुड़ भर पागा बांध के दांत वांत झर गे रहे। ओ सियान बाबा ल देखेन हम, ये दे, कभू कभू अइसे बात होथे, लेकिन आज हम सोनपुरी के पावन धरा में आप जइसे श्रोता समाज ला पाके ही कहिबो कि फूल हजार खिलते हैं पर गुलाब जैसे नहीं, और श्रोता तो बहुत मिलते हैं माताओं बंधुओं, मगर आप जैसे नहीं, आप जैसे नहीं। हरि अनंत हरि कथा अनंता, कहै सुनै सब विधि सब संता। कवि न होऊं मैं चतुर कहाऊं, और मति अनुसार राम गुण गाऊं। प्यारे मित्रों, भगवान के कथा अनंत हे, जेकर पार ला अभी तक कोई पा नहीं सके। हमन तो नमक के पुड़िया बरोबर आन गा। नमक के पुड़िया अगर सोचही समुद्र के गहराई के पता लगा के वापस आ जाहूं, तो असंभव बात हे। वो जाते जात आधा बीच में घूर जाथे। वइसने हमन आन, लेकिन आप सबके आशीर्वाद ले जेन अतका बढ़िया पंडाल, सुंदर मंच बने हे राम कथा के, जेमे अवसर प्रदान करे हो, तेकर सेती आप मन ला एक बार पुनः साधुवाद देवत मैं इही कहूं कि खुशबू की जरूरत है, घोल खिला दीजिए। अंधेरा दिल में ना हुए है राम कथा के माध्यम से। एक बार हमारे सोनपुरी वासियों के लिए जोरदार ताली तो बजा दीजिए, ताली बजा दीजिए। दीन बंधु सुनि बंधु के बचन दीन बछलहीन, अउ देश काल अवसर सरिस बोले राम प्रवीण। भगवान कोन हे? दीन बंधु ओकर नाम। अउ दीन माने होथे दुखी, अउ बंधु माने होथे भाई। त भगवान काकर भाई हे तेला बता। राम के, लक्ष्मण के, भरत के, शत्रुघ्न के, एला जानतेच हो। लेकिन अउ काकर भाई हे? दीन बंधु, माने गरीब के भाई, जेकर कोई नहीं हे तेकर संगवारी भगवान, जेकर कोई नहीं हे तेकर भगवान हे गा, अइसे के सियान मन कथे ना। तेकरे सेती दीन बंधु दीनानाथ के हे। अमीर नाथ नहीं कहे भगवान, दीनानाथ माने गरीब मन के संगवारी, असहाय मन के सहारा बन जथे भगवान। दीन बंधु सुनि बंधु के बचन दीन छलही। भगवान के वचन ह छलही नहीं। कोई प्रकार के ईर्ष्या, द्वेष, छल, दंभ, कपट नहीं। निर्मल मन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। भगवान कोन ल मिले हे? निर्मल मन से भगवान मिले हे। अउ बंधु सबके सखा ए भगवान ह। आप मन जानत हो, तुंहर डहर चलत हे, नहीं चलत हे, हम नहीं जानन, हमर डहर बिकट माते हे। का? एक लोटा जल अउ सारी समस्या का? ये दे, मैं जानत रहें, भांची मन ला याद हे। हाँ, ये हमर रिकोथे बाल, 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 बाल। बिकट चलत हे, जे डहर जाबे ते डहर पानी रिकोथे। एक लोटा जल सारी समस्या का हल। वो फायदा करत हे, लेकिन मन में ना रहे छल, तब तो सफल होही गा। डोकरी डोकरी मन जावत हे, थथक थिथक करके ते मन। हमर गांव में तरिया पार में माड़े हे शिव मंदिर पुराना। एक झन 70-80 साल के डोकरी दाई हे, ओला बड़े दाई मानथों, थथक थिथक करत उहू लोटा धरे जात रहय। मैं नहात रहंव, अमरा परे पूछेंव, "कहाँ जात हस वो बड़े दाई?" "मंदिर जाथों बेटा, मंदिर जाथों।" "काबर जात हस?" "मनी मारे ता जाथों बेटा, मनी मारे ता जाथों।" ओहो, सियान आदमी कहूँ कर गिर पड़ जाबे वो, काबर थथर मथर करत जात हस? सियान हो गे, भगवान के घर जाए समय आ गे। का मांगथा दाई भगवान से जाकर? ए दे कनिहा पिराथे तेकर बर जाथों बेटा। था सो सीधी मंदिर ला सीढ़िया अब्बड़ से है। तनु तनु बखान क्या करूं मैं, राखों के ढेर का, चपटी भभूति जिसमें है खजाना कुबेर का। हे गंगाधार मुक्ति द्वार ओंकार तू, शंभु ओंकार तू, आए शरण तुम्हारी शंभु तार तार तू, भोले तार तार तू। भोले सियावर रामचंद्र की जय। माथे पर गुरु मुनि मिथिलेशु, और हमहि तुम्हि सपने न कलेशु। सभा लगे हे और गुरु वशिष्ठ मुनि हे, राजा जनक हे, सब राज दरबार में बैठे हे और भरत जी ला भगवान समझावत हे। नीति के बात किहिस कि मोर तुम्हार मरम पुरुषार्थु, स्वारथ सुजस धर्म परमार्थ। परमार्थ काय? दूसरा के हित में काम करना, यही परमार्थ है। पितु आयस पालहि दुइ भाई, लोक बेद भल भूप बलाय। पिता और पुत्र के बीच कैसन संबंध होना चाहिए, कौन भाव होना चाहिए? आज पिता के बेटा नहीं सुनत हे, बहू के सास नहीं सुनत हे, देरानी के जेठानी नहीं सुनत हे, और तुमन हमन ला सुनत हो, कतेक बड़े बात हे। हम ओकर काबर सुनबो, ऐसे की देथे। त जे अयोध्या में एक दूसरा के सुनिस, वही ह राम राज हे, है नहीं भाई? और जे काकरो कोई नहीं सुनत हे, त जान ले वो रावण राज हे। हाँ, असुर मन कहाँ सुर में रथे? अपन ले वो तन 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 करत हे, अपन ले वो तन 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 करत हे, त जान ले वो रावण राज हे। और राम राज कब आथे? जब जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, और जहाँ कुमति तहाँ विपत्ति निदाना। सुमति में भगवान प्रसन्न होथे। सुमति जहाँ हे, वहाँ लक्ष्मी के वास हे। सुमति काय? सुंदर मति होना चाहिए, विचार अच्छा होना चाहिए। जैसे घर में चार सदस्य हे, चारों के विचार मिलना चाहिए। बाप, बेटा, सास, बहू, देरानी, जेठानी, जतका परिवार हे, सबके विचार मिलना चाहिए। एक ठन परिवार में महतारी रिहिस, ओकर बेटा रिहिस, ओकर पत्नी रिहिस, ओकर बहिनी रिहिस, चारे सदस्य रिहिस, लेकिन चारों के मन ह नी मिलत रिहिस। ओकर बेटा जाय प्राइवेट कंपनी काम करे बर, अब ड्यूटी जाय त टिफिन बिहनिया जोर दे, अब ड्यूटी वाले कपड़ा थोड़ा सा, ड्यूटी ड्रेस ह सोझ बाय रही त बन ही गे। पुराना हो गे के नवा सिले त वो लंबा हो गे, टेलर थोड़ा झोलंगा सिल दिस। वो ड्यूटी वाले बेटा कथे, "दाई, ए दे पैजामा थोड़ा लंबा होथे वो, ये 4 अंगुर काट देबे अउ तुरपाई कर देबे," किस। हव किस, दाई भुला गे। एक दिन बाई ल किस, "अब वो ड्यूटी जात हों ते पैजामा थोड़ा लंबा हो जाथे, 4 अंगुर काट देबे।" हव किस, वो भुला गे। अपन बहिनी ल किस, "नोनी, मोर एक ठन पैजामा अब्बड़ लंबा होथे, कांचबे ना ते एक दिन ओला एक बीता काट देबे, छोटे कर देबे।" हव किस, वो भुला गे। काबर? ना सास सन बहू गोठियाय, ना बहू सन सास गोठियाय, ना ननद सन भौजई गोठियाय, ना भौजई सन ननद गोठियाय, एक दूसरा के विचार नहीं मिलत रहिस। समय के पहिया धीरे-धीरे सरकत गिस। एक दिन ओकर महतारी ल सुरता गे, "आई हाय, हमर घर बेटा कहे रहिसे ड्यूटी वाला कथे पैजामा इहीच होही," कहिके आगू म टंगाय रहय। उही पैजामा ल रहिस, अउ देखिस 4 अंगुर काटे ल कहे, "चल दई काट देथों।" लानिस कैंची मैंची नी रहय, हंसिया म पउर दिस। तुरपाई कर दिस, कथरी सिले सूजी सूत में। छोटे हो गे। अउ टांग दिस। रब ले नजर पर गे ओकर बाई के, आई ओकर पापा कहे रहिसे कथे इही पैजामा होही, छोटे कर देबे। उही पैजामा धरिस, वो एक बीता नापिस अउ चकरंग ले काट दिस। फेर तुरपाई कर दिस। तीसरा नंबर में ओकर बहिनी अमरा परिस, आई भैया कहे रहिस गा, एक ठन कथे इही पैजामा होही कि, उहू अमरई 4 अंगुर के जगह नाप के उहू एक दन्ना के एक बीता काट दिस। ओहो, सइघो पैजामा चड्डा बन गे दाई। काकर सेती होइस? सुमति नी रहिस तेकर सेती। आइस ओकर लड़का ह, कथे, "दाई, ए पैजामा ल ये गति कोन करे हे?" "वाह बेटा, ते कहे रहे ना, त सुरता करके अब्बड़ दिन में आई, त मैं ये दे तुरपाई कर देंव, होही ते नी होही रे बने," कथे। "वाह, कहाँ होही वो, यहाँ पैजामा मा चड्डा बन गे हे, के बीता काटे दाई?" "भगवान कसम बेटा, मैं 4 अंगुर काटेंव तो बीता।" "त कोन पउलिस होही एला?" "नी जानों बेटा।" बाई पूछथे, "आप बोले थे ना जी, एक पैजामा बहुत लंबा होता है करके, घिलरता है करके, तो मैं सोची अचानक मेरे को याद आई ना, तो 4 अंगुर ज्यादा फिर घिलेगा करके एक बीता काट दी।" ओह। "ते काटे हस?" "हाँ।" ओहो। ओकर बहिनी ल पूछिस, "कस नोनी, ये पैजामा ल कोन ए गति म पहुंचाय?" "भैया, आप बोले हो ना, तो मोला याद आ गे, तो मैं ना सोचेंव कि अब मैं तो हल्का हल्का मशीन सीखत हों करके ना, कैंची लानेंव, चुक ले काटेंव एक बीता, तुर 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 सिल देंव।" कथे, "ते दाई पूछ लेते बाई।" दाई पूछ लेते बाई, त ये गति नी होतिस। दाई किहिसे, दाई ते बाई पूछ लेते, बाई कथे ते दाई पूछ लेते, ओकर ननंद ला कथे भौजई पूछ लेते, भौजई कथे ननंद ला पूछ लेते। तीनों झन एक दूसरा से नी गोठियाव, मन मन के कचरंग कचरंग काट देव। यहाँ लंबा पैजामा नानकुन चड्डा बन गे, ना ड्यूटी जात बने, न कहूँ ला सेफ्टी जात बने। गड़बड़ हो गे। त काकर सेती होइस? सुमति नी रहिस तेकर सेती। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, जहाँ कुमति तहाँ दुर्गति निदाना। सुमति के होना जरूरी हे, अउ जहाँ सुमति हे, वहाँ माँ लक्ष्मी के कृपा बरसथे। आज भरत जी अउ भगवान के बीच उही संवाद चलत हे कि माता पिता गुरु के सम्मान करना चाहिए, अउ गुरु पित मात स्वामी सिख पाले, अउ चले हो कुपग पग परहि न खाले। जीवन में गुरु के होना जरूरी हे, माता पिता के होना जरूरी हे। अउ किसी के घर बूढ़े माँ बाप हों, उन्हें भार नहीं भाग्य समझना, क्योंकि घर के आंगन में लगा बूढ़ा पेड़ भले फल ना दे, पर छाया जरूर देती है, छाया जरूर देती है। हो तोर मन मा बसा ले प्रभु ला। प्रभु ला, तोर मन ला बता ले प्रभु ला रे भैया। माया के नगर मा, ये झूठा सदन मा सुना। ओ माया के नगर मा, ये झूठा सदन मा सुना। तोर मन मा बता ले प्रभु ला, तोर मन मा बता ले प्रभु ला रे भैया। माया के नगर मा, ये झूठा नगर मा भोला। माया के नगर मा, ये झूठा नगर मा भोला। तोर मन मा बता बिना भक्ति के तैं हा कइसे झूला पार लगाबे। सोच समझ के तैं करम कर ले, पाछू नहीं ते पछताबे। बिना भक्ति के तैं हा कइसे झूला पार लगाबे। अब तो आ जा तैं, अब तो आ जा तैं प्रभु के दुआरिया। अब तो आ जा तैं प्रभु के दुआरिया रे भैया। माया के नगर मा, ये झूठा नगर मा भोला। ओ माया के नगर मा, ये झूठा नगर मा भोला। तोर मन मा बता ले प्रभु ला। हीरा कस उजर तोर मन मा, काबर मोह ला बसाए। दिल मा राम जी के रहिथे, काबर तैं हा दुरिहाए। हीरा कस उजर तोर मन रे भैया, माया के नगर मा, ये झूठा नगर मा भोला। माया के नगर मा, ये झूठा नगर मा भोला। तोर मन मा बता ले प्रभु ला, तोर मन मा बता ले प्रभु ला रे भैया। माया के नगर मा, ये झूठा नगर मा भोला। माया के नगर मा, ये झूठा नगर मा भोला। ओ, माया के नगर मा, ये झूठा नगर मा भोला। माया के नगर मा, ये झूठा नगर मा भोला। माया के नगर मा, ये झूठा नगर मा भोला। माया के नगर मा, ये झूठा नगर मा भोला। बोलिए सियावर रामचंद्र की जय। अब अतका झन बाँचे हो, कम बाँचे हो, लेकिन बम बाँचे हो। हमन किसान घर के लइका न जान डरथन। फोकला मन ल बियारा छोड़ देथन अउ ठोस मन ल कोठी म छोड़ देथन। तब फेंका के बदरा मन ह बाँचे, ते मन ठोस मन बाँचे हो। तो कम से कम कोन कोन ताली नहीं बजा हो, ते मन ताली बजा जा। देखो, एकर फायदा हे, बाबा रामदेव जी कथे, ताली बजाए से हाथ के दुर्गुण रेखा सद्गुण में बदल जाथे। तो बढ़िया बात, ब्लड सर्कुलेशन घलो बढ़िया रथे। जइसे सियान मन कहे, मुड़ी मुड़ाबे ना तो तीन फायदा होथे। मुड़ी मुड़ा के देखबे त जानबे, मुंडा हो जा। कई झन, "अरे, आप कैसे मुंडा हो यार?" पूछही, मुंडा होय त बिहान दिन पूछइया तोर कर पहुंच। बताबे, त मुड़ मुड़ाए से तीन फायदा। मुड़ मुड़ाए तीन गुण, सिर की मिट जाए खाज, और खाने को लड्डू मिले, लोग कहे महाराज, फायदा हे। वइसने अभी ताली बजाओ, तेकर फायदा हे। ताली बजाए से उत्साह बढ़थे। पहला काम, ब्लड सर्कुलेशन बने रथे, अउ हाथ के दुर्गुण रेखा सद्गुण में बदल जाथे। फायदा हे। हमन कई जगह गेन, आज से 10-12 साल पहिली दिल्ली गेन, अउ दिल्ली में पहिली हम कार्यक्रम लगे रहय, त छत्तीसगढ़ से 150 कलाकार गे रहन। तीजन बाई मन घलो गे रहय, ओमन पंडवानी धर के गे, उंकर पारी आइस त ओमन पंडवानी गे। सा ना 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 भाई। ये दे, राउत नाचा वाले मन घलो गे रहय, उंकर पारी आइस त ओमन दोहा पारिन। अरे, अरे भाई रे, ये पार नदी, ओ पार नदी, बीच में खोरी गाय रे, गहिरा टूरा छेंके ल भुला गे, बेंदरा दुहे गाय रे, जिगर, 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 जिगर। पंथी दल वाले मन घलो गे रहय, देवदास बंजारे मन के टीम, उंकर पारी आइस त ओमन पंथी गइन। सन्ना ना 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 हो ला ला ला, झिंगी चिक्की, झिंगी चिक्की, झिंगी। ये हमार पारी आइस त लोकगीत गाएन। अब अलग-अलग देश के कलाकार, रूस के, अमेरिका के, जापान के, थाईलैंड के, न्यूजीलैंड, बैंकॉक के, हमन छत्तीसगढ़ ले गे रहन, ते मन निचट पिलवा पिलवा दिखन। उहाँ मन फाक फाक ले पंड़ी दिखे, संगमरमर। हाँ, मूर्ति सही दिखे, पुतरी सही। मिलकी मारतिस त जानते मनखे के नहीं, पता नहीं चले। एक के प्रकार के ड्रेस पहिर के बइठे रहय। अइसे, हौ, बेबी कटिंग, थ्रेडिंग, आईब्रो वाईब्रो सब लगाए रहय। जइसे मंच में चढ़े, मंच के पार हमन, ए पार ओमन, 15-20 झन उमन रहय। प्रगति मैदान दिल्ली के मंच में चढ़े, मंच में चढ़े भर हन, ओतकी बेर ओकर अतिथि आ गे। अतिथि आइस तहने अनाउंस करिस। समझ गे का? तहन ओमन अपन बाजा बजाए धरिन। अब हमार पारी आइस, हमार पारी आइस त अनाउंसर फेर अनाउंस करिस। And all artists coming in Chhattisgarh, this performance is Arpa परी के धार। हमन बजाएन अपन बाजा ददनी फक फक। 15 मिनट के समय रहा। ओहो, 15 मिनट में छत्तीसगढ़ के कल्चर को दिखाओ का है, सुआ, कर्मा, ददरिया, पंथी, पंडवानी। अब 15 मिनट में काला देखा रहे हैं? मुड़ी मुड़ी गाएन, समझो झन समझो कहेन। 15 मिनट होइस त सिसरी पर गे गा। चलो, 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 दूसरा कलाकार आएगा। हमन के दू दिन आती, दू दिन जाती, दिल्ली लग जाथे, 15 मिनट में झोला जा पाए। ठीक परिस न ठिकाना। ओ बस वाला हारन मारत हे, लेगे रहय, पों, पों, पों। कोई छूट झन जाए। बस वाला कहेन, "चल रे दादा, पहिली घांव दिल्ली आ, थोड़ा घुमा दे।" ओ बेचारा दया मरिस, बस वाला घुमाइस लाल किला, इंडिया गेट, कुतुब मीनार, सब ला घूमेन। दिन भर घुमाई के मारे खाए नहीं रहन, एकदम भूखाए रहन। स्टेशन के आते रात हो गे, 9 बजे रात के निजामुद्दीन स्टेशन पहुंचेन, उहिंचे ले दे समोसा झोंकाए रहन, आधा खाए रहन, आधा नहीं खाए रहन, रेलगाड़ी आ गे। ये चलो चढ़ो कहि दिस। अब चढ़ गेन दादा, चढ़ेन तहां रेलगाड़ी शुरू हो गे। जइसे भोपाल में रेलगाड़ी खड़ा होइस, सब के नींद परे रहय, 4 बजे रहय मुंधरहा, 4 बजे रात के भोपाल पहुंचे रहय। अब रेलगाड़ी, सबके नींद पर गे रहय रात के। त स्टेशन में खड़ा होइस भोपाल में, त दू झन चाय बेचइया आगे, केटली धर के, डब्बा में चढ़ के चाय बेचे। वो केटली वाला मन चिल्लात आगे, "जय जय, जय जय, जय जय, जय जय।" हमर नींद खुलिस तहन हमन केहेन, "काय काय, काय काय, काय काय?" वो कथे, "चाय दाई, चाय दाई।" दे भइया कहिके मांगेन, हम का जानन फोसवा डिस्पोजल होबे कर पहिली निकले के। गिलास बने कड़ा होही के कइसे जोर से मसक पारे। भल भल चाय गंवा गे। हाथे जर गे, चाय वाला हमरे बर भड़क। ए, ठीक से पकड़ाओ। काला पकड़, सब हो गे। दू घुटका बांचिस तेला पियेन, जबरन 10 रुपया दे। ए पार आए, माई लोगन बाबू जात मन सब बइठे रहय। मुंधरहा बेरा योग करत रहय बाबा रामदेव वाला। अनुलोम विलोम, भस्त्रिका, भ्रामरी, अइसे फुसरत रहय। आधा झन बइठे रहय, तेमन अइसे अइसे नख ला रगड़त रहय। हमन पूछेन, नख ला रगड़थे, एकर से का होथे? ओमन बताइन, एकर से चुंदी बाढ़थे, बाल घना होथे, केस काला होथे कि। हम केहेन, अच्छा बात हे, पहिली जाने रहतेन त हमू अइसे अइसे नख ला रगड़े रहतेन, हमरो चुंदी खल खल नइ झर रहतिस। माई पीला रगड़त रहय, एक झन माई लोगन मुड़ी ढांक के बइठे, उही भर नइ रगड़त रहिस। ओला पूछेन, का दाई, माई पीला अइसे अइसे नख ला रगड़थे, ते काबर नइ रगड़स ओ? ओ सियानिन कथे, हाथ हम नइ रगड़न बेटा। काबर ओ? नइ रगड़न गुड्डू। त काबर नइ रगड़स? नइ रगड़न कथंव त। जोर से भड़क गे। त काबर नइ रगड़स ओ? वाह, अइसने रगड़े रहेन, हमर चुंदी नइ बाढ़िस, मेछा निकल गे। त कभू कभू अइसे बात होथे, लेकिन राम नाम में ताली बजाए से कोई नुकसान होने वाला नहीं है। बोलिए सियावर रामचंद्र की जय। गुरु पित मात स्वामी सिख पाले, चालेहु कुबंग पग परहि न खाले। अस विचार सब सोक बिहाई, अब पालौं अवध अवधि भरि जाय। भगवान राम किहिन, गुरु, पिता, माता अउ स्वामी के आज्ञा के पालन करे से कुमार्ग में भी चलने पर पैर गड्ढे में नहीं पड़ता। एमन गुरु हरे, दाई ददा के बात मानना, गुरु के आज्ञा के पालन करना, माता पिता के बात मानना। जेन माता पिता के सम्मान नइ करे, आज ओही दुखी हे। जिनके पास बल है बलवान होते हैं, जिनके पास धन है धनवान होते हैं। अरे दुनिया में बड़ा कोई हो नहीं सकता, जिनके पास माँ बाप हों, वही तो सबसे बड़े भगवान होते हैं, वही तो सबसे बड़े भगवान होते हैं। माता पिता के आज्ञा के पालन करना हमर आप सबके कर्तव्य हे। रामचरित मानस सिखाथे। देश कोष परिजन परिवार, गुरुपद रजहि लाग छरु भारू। चाहे देश, खजाना, कुटुंब, परिवार आदि सबके जिम्मेदारी तो गुरु के चरण रज में हे। सब कुछ मिल जाए, अगर गुरु के आशीर्वाद नहीं है तो वो सफल होने वाला नहीं है। काबर? हरि रूठे गुरु ठौर है, गुरु रूठे नहीं ठौर। भगवान रिसा गे, गुरु जी कर जाबे, चल तो गुरु जी, थोड़ा गलती हो गे, भगवान ला मनाबो कहि त गुरु जी जाही भगवान। हरि रूठे गुरु ठौर है, अउ गुरु रूठे नहीं ठौर। अउ गुरु जी रिसा गे तब काकर कर जाबे? गड़बड़ हे। गुरु के माध्यम से ही परमपिता परमात्मा तक पहुंचे के एक माध्यम आय। संत जो होथे न, वो हमेशा कल्याण ही करथे, निस्वार्थ सेवा करथे। ये गुरु के भाव हे। अउ लेकिन समझाइन कि मुखिया मुख सो चाहिए, खान पान कहूँ एक, पालै पोसै सकल अंग तुलसी सहित विवेक। भरत जी भगवान किहिस कि हे भरत, ये अयोध्या के राजपाट ला तो संभालना हे, लेकिन राजा कइसे होना चाहिए? जइसे मुंह दाई, अउ मुंह खाथन त कहाँ जाथे? पेट में जाथे। अब वो पूरा शरीर ला ताकत देथे, नहीं दे? नहीं, मैं खाथों ते मोर पिरोनी भर में आथे, डार के नहीं आए। अइसे हे का? पूरा अंग ला संचालित करथे, पूरा अंग ला पावर देथे। मुखिया मुख सो चाहिए, खान पान कोहूँ एक, अउ पालै पोसै सकल अंग तुलसी सही। तब जा करके राजा सफल राजा कहलाए जा सकथे। राज धर्म सरबस एतनोई, जिमि मानो मन मनोरथ कोई। राज धर्म सर्वस्व सार इतना ही है, सारा खजाना राजा के। लेकिन अगर राजा जेकर कर अकल नहीं है अउ उपभोग करे लिए, तो गड़बड़ खाही। राजा विवेकवान होना चाहिए, बुद्धिमान होना चाहिए, सबके प्रति हित में काम करे, वही सफल राजा है। अउ अपने राजा कोष में अपने जेब ला भरत हे अउ प्रजा भूख मरत हे, तो वो राजा के राज ज्यादा दिन चलने वाला नहीं है, वो सफल राज नहीं कहला सके। आज भगवान राम भाई भरत जी ला बतात हे, गुरु जी मन समझावत हे कि अयोध्या के राजपाट ला तो देखना है। काबर राम ला 14 वर्ष के वनवास हो गे, तब भरत का मांगिस, भैया, ये राजपाट ला संभाले बर मोला का चाहिए? तोर पाँव के खड़ो। राम चरण में प्रीति मांगे हे अउ हमरो आप सबके जीवन में सदा सदा से भगवान के चरण में प्रेम होना चाहिए। अउ आओ, भरत जैसे भाई नहीं है, जेन भगवान ला 14 वर्ष के वनवास के आवत ले वो चरण पादुका के पूजा करे हे, अइसन भाई होना चाहिए। लेकिन आजकल युग में 3 साल बर कोनो भाई कमाए खाए चल दिस नहीं, तो ओकर आवत ले अपन नाम कर डारही, ओकर डहर के खेत बियारे में। थोकना तहसीलदार ला 1000 दे दे, हट, हट। ये आज कलयुग के भाई है, लेकिन भरत जैसे भाई कि जब तक भगवान 14 साल ले अगर एक वर्ष, अगर एक दिन कोनो आगू होही, ते भरत अपन प्राण ला त्याग दिही कहे रिहिस। जब राम 14 बछर के वनवास वापस आइस ना, तो सबसे पहले हनुमान जी भेजे हे, जा भरत कर सूचना बता, काबर वो 14 साल ले एक दिन उपराहा नी रहंव के बता दे भगवान आगे हे। तो हनुमान जी रूप बदल के गे हे, पहली सूचना भरत जी बता हे। आओ, पीली बत्ती संकेत करत हे, 5 मिनट शेष हे और पावन भजन। एक पावन भजन, भूत भावन भगवान भोलेनाथ के पावन चरण कमल में। महाकाल राजा की धरती। कहते हैं अकाल मृत्यु वो मरे जो काम करे चंडाल का, और काल उसका क्या बिगाड़े जो भक्त हो महाकाल का। देखा है जमाने में हर बिगड़ियां बनती है, महाकाल की बस्ती में तकदीर संवरती है। हमारा काम है भोले का नाम लेने का। और बम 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 बम। दीवाना हूँ दीवाना महाकाल का मैं दीवाना। दीवाना हूँ दीवाना महाकाल। दीवाना हूँ दीवाना महाकाल का मैं दीवाना। दीवाना हूँ दीवाना महाकाल का मैं दीवाना। दीवाना महाकाल का मैं दीवाना। दीवाना महाकाल का मैं दीवाना। महाकाल का मन पे करम है, मेरी शान निराली है। महाकाल का मन पे करम है, मेरी शान निराली है। मैं तुमको देता हूँ शिकंदर। ऐसो लागे उज्जैन नगरिया, बीते मोरी सारी उमरिया। ऐसो लागे उज्जैन नगरिया, बीते मोरी सारी उमरिया। लगता है महाकाल में, लगता है महाकाल में, लगता है महाकाल में। दीवाना हूँ दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना हूँ दीवाना महाकाल का मैं दीवाना। बम, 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 बम। बोलिए शंकर भगवान की जय। एक ठो डायलॉग छोटे से। अउ बाँचे हे का? बोलिए सियावर रामचंद्र की। अब देखो, मेला मड़ई गाँव गाँव होथे, बर बिहाव अभी सीजन चलत हे। अब महिला मन जहाँ संघरथे, वहाँ अपन अपन सुख दुख के बात ल गोठियाथे। तीजा पोरा मौका आगे, उहू समय मेल मुलाकात दीदी मन करथे, टपाटप पाँव परथे, सियनहिन मन कतको झन ल नी चिन्हे, पाँव पर, "ऐ कोन अस गुड्डी? गुड्डी अउ गुड्डी तो आँखी घलो नी दिखय वो। ऐ हाय, तेरा ते लल्ली।" "हाँ, मैं लल्ली।" "ऐ, तेरा ते पप्पी।" "हाँ, मैं पप्पी हूँ, आ चूम ले का।" पाँव परत हों फूफू, खुशी ला, टंगिया म काट के बौसलन सुधारा दुखइया। अब्बड़ दिन में दिखे वो। "हाँ बहिनी, अउ तुँहर घर वो नाती टूरा के बिहाव होइस वो, कुंदरू के?" "वाह, ओकर बिहाव तीन बेर कैंसिल होगे बहिनी।" "कइसे वो?" "ले देख, पहला बिहाव तय करेन, तीसरा भाँवर परत रहय, अचानक बहू पूरा सोनपुरी खोजेन, एको ठन घोड़ी नी मिलिस। टूरा के मन मड़ाय बर के गदही धर के ले आय। अब गदही म बरात चल दे। बरात ह घर के मोहाटी कर गे रहय, कते उदबरी टूरा ते गदही के पूछी म चुचुटिया फटाका ल बांध दिस, माचिस ल मार दिस, फट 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 फूट गे, गदही झझक गे, टूरा भड़क गे, गदही टूरा ल धर के भगा गे। 3 दिन ले उजार रही। अब 3 दिन गदही सर रहिथे ला कोन लड़की शादी करही? त तीसरइया बिहाव कइसे करे? तीसरइया बिहाव तय करे, ते बहू बने पढ़े लिखे रिहिसे, सुशील सज्ञान रिहिसे, ते साखोचार चलत रहय। महाराज बाबा रसाकोचा ला शुरू करिस। ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। छत्ता अपन ही देखो, कुकुर मत ले जाए, स्वाहा। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष थथर मथर स्वाहा। थथर मथर करिस तहन टूरा भड़क गे, साखोचार के उच्चारण ह समझ नइ आथे कहिके। महाराज घलो टेंशन वाला रहय। तोला साखोचार पढ़े ला दे देती, पढ़ कहि दिस, का करबे, साखोचार ला टूरा पढ़ दिस, भांवर ला महाराज किंजर दिस ओ। तीन बिहाव कैंसिल हो गे फूफू। बोलिए सियावर रामचंद्र की जय। जोरदार ताली बजाइए हमारे फूफू के लिए। बहुत ही सुंदर शानदार प्रस्तुति रही हमारे त्रिदिवसीय मानस गान प्रतियोगिता का। आज प्रथम दिवस के अंतिम पुष्प के रूप में हमारे बीच बैठे श्री गंगा मानस परिवार, टेकापार, बालोद, और आपकी प्रस्तुति से प्रसन्न होकर के लालू वर्मा, बेन बाई वर्मा, परमानंद वर्मा की तरफ से 50 रुपए और भोजन व्यवस्थापक टूमन लाल जी के द्वारा 50 रुपए का, अरे, विनोद वर्मा के द्वारा, विनोद वर्मा के